त संगवारी हो, रायगढ़ ले दिल दहला देने वाला मामला आगू आए हे, जेमे अपने ही बाप ह 6 साल के लइका ल कुआं में फेंक दिस अउ डुबो डुबो के मार दिस। ये मामला हरे लैलूंगा थाना क्षेत्र के ग्राम जामडोढ़ी भदरपारा के, जहां एक शाम के दिल दहला देने वाला घटना वारदात सामने आइस हे। अउ पुलिस के अनुसार आरोपी विनोद महेश्वरी ह घरेलू विवाद के चलत लंबे समय से मानसिक तनाव म रहिस हे अउ अपन पत्नी से अलग रहत रहिस हे। उही रिस म अपन लइका ला कुआं म फेंक दिस अउ डुबो डुबो के मार डरिस। जब सुबह परिजन मन ह कुआं के पास पहुंचिस हे, तब आरोपी ह बताइस हे कि मिही ह मोर 6 साल के लइका के हत्या करे हंव कहिके, अउ कुआं म फेंक देंव कहिके। वो स्वयं कुआं में उतर के पानी में डुबो डुबो के ओकर हत्या करिस हे, ये भी बताइस हे। अउ सूचना मिलत ही लैलूंगा पुलिस ह मौका म पहुंचिस हे, आरोपी ल गिरफ्तार करिस हे। वहीं ये घटना के बाद पुलिस ह तुरंत कार्रवाई करत हुए आरोपी ल गिरफ्तार करके न्यायिक रिमांड म जेल भेज दे हे। त देखा त संगवारी हो, बाप बेटा के रिश्ता ल कैसे तार तार करने वाला ये मामला आगू आत हे। फिलहाल ये पूरा मामला म आप मन का सोचथा, तेला कमेंट में बताओ।